सारे बाड़ू साझे सवेरे भिनु सारे बाड़ू साझे सवेरे भिनु सारे बाड़ू काहे भौजी दुआरे बाड़ू साझे सवेरे भिनु सारे बाड़ू काहे बाड़ू उदास माँ के मूर्ति के पास काहे पूजा करे में करेलू झमेल। जब आई भतर लेके जेल से बेल दिया जराई लेके करुआ तेल। जब आई भतर लेके जेल से बेल दिया जराई लेके करुआ तेल। ओ ई बात बा। काहे के तू नवरात कइलू पूजा करे में काहे रात कइलू पूजा करे में काहे रात कइलू। अरे भोरा ही से उनकर इंतजार करतानी। अच्छा। मैया जी से बिनती बार बार करतानी। बात मानो तानी दुख जानो तानी देखा आइल बा खूबे नवरात्र के रेल। देख लो कहल बा। जब आई भतर लेके जेल से बेल दिया जराई लेके करुआ तेल। जब आई भतर लेके जेल से बेल दिया जराई लेके करुआ तेल। दिया जराई लेके करुआ तेल। दिया जराई लेके करुआ तेल। करुआ तेल करुआ तेल। भोला भोला शेरा वाली मैया की। कमी बाटे का बोला पूरा करी मैया के पूजा न अधूरा करी मैया के पूजा न अधूरा करी। अरे चढ़ते नवरातर नाही घरे गइले आई। विनय चौहान गइले जेल में धराई। बात बाटे विशेष कहे राजा सुरेश बेचे चुनरी दिलीप को भी लगाई के सेल। लसना जब आई भतर लेके जेल से बेल दिया जराई लेके